तू ई मत सोचा कि हम तोहरा संगे सुहागरात मनावे खातिर आइल बानी, बल्कि हम तोहरा के ई बतावे खातिर आइल बानी कि ब्याह हमरा मर्जी के खिलाफ भइल बा। हमनी के ब्याह जरूर भइल बा, लेकिन हम तोहरा संगे कौनो रिश्ता ना रखब। रउआ हमरा के अपना लेनी, इहे हमरा खातिर बहुत बड़ बात बाजी। अब रउआ हमरा के जैसे राखब हम वैसे रहब। हम रउआ हर आज्ञा के पालन करब, इहे हमार फर्ज बा। ठीक बा, तू पलंग पर सुता, हम नीचे सुता तानी। ना जी, हम अकेले ई पलंग पर रउआ सामने कैसे सूत सकतानी? रउआ पलंग पर सूती, हम भुइयां सूत जातानी।